राम राम, आदाब, सत श्री अकाल जी सारया नै दोस्त, स्वागत आपका अपना एक और नया व्लॉग में। टाइम था सवेरे सवेरे का, मैं लग रही थी राबड़ी बांडण खातर। सवेरे सवेरे आला नाश्ता इसा बढ़िया, पेट भर जाए। सवेरे सवेरे बडणे एक गिलास अगर राबड़ी की मिल जावे तो भीतर इतना ठंडा हो जावे है। और कोशिश तो यह करे कि आपां बिल्कुल ठंडी चीज़ें खुद खावां, ठंडी चीज़ें अपने बच्चां ती खुआवां प्यावां। एक कहावत सुनी होगी आपने, जैसा खावे अन्न वैसा होवे मन। अगर आपां ज़्यादा फास्ट फूड वगैरह ये चीज़ें बच्चां नै खिलावांगे, खुद भी अगर खावांगे तो जैसा वो फूड है उस तरीका का अपना मन भी होगा। राबड़ी वगैरह ये ऐसी चीज़ें बहुत ज़्यादा ठंडी, अपने शरीर खातर बहुत ज़्यादा अच्छी हैं। आपने खुद भी इन चीज़ां का सेवन करना चाहिए और अपने बच्चां ती भी, और बच्चां ती भी न्यू ध्यान में रवे ये चीज़ें। हाँ, पहला इसी चीज़ बनाया करदे, खाया करदे, आज भी मेरे बच्चां को तो स्पेशली बहुत ज़्यादा पसंद है। जब पुरानी डिश होगी, अपने बाजरे की खिचड़ी होगी, राबड़ी होगी, बाजरे की रोटी, और भी जो दलिया दुलिया, जिस तरह गर्मियां में कणक का दलिया वगैरह रांध्या करा, वो काफ़ी पसंद है ये चीज़ें। और ठंडी भी हो, अपने शरीर खातर खिलानी भी ज़रूरी है। फास्ट फूड हम बहुत ज़्यादा कम खाया करां, बहुत कम खाया करां। अगर स्पेशली न्यू कह दे, म्हारे घर में कदे मतलब ये समोसे, बर्गर तो ले, कदे बच्चां का ऐ भी जावा बर्गर, तो इसी बात कोनी, बाकी मेरा तो कोनी पसंद, डुगले का ही पसंद है। क्या हो गया, दोनों का एक बर्गर आ गया तो आधा खा लिया, तो उसमें बाकी कोई फास्ट फूड नहीं घर में आओगा, आओगे तो फ्रूट आओगे बस, फ्रूट के अलावा कुछ भी नहीं। डुगली की मैं शर्ट लाई थी सिलन, शर्ट तो नहीं थी, टॉप था, छोटा सा टॉप था। यो कपड़ा बच रहा था, आधा मीटर कपड़ा होगा, न्यू कॉलेज का हिसाब था, अच्छी ड्रेस बन गई है, सिंपल सा शॉर्ट। स्टार्टिंग में तो न्यू था कि शर्ट सिलां, फिर शर्ट न्यू बोली, "मम्मी टॉप सिल दे", मैंने कदे टॉप कोनी पहरा था। और जितनी सादगी अच्छी लागे है, इतनी कोई चीज़ भी अच्छी कोनी लगती। अपने बच्चे बिल्कुल सादगी, अच्छे, मतलब बिल्कुल सादापन में रहो हैं, कोई फैशन नहीं किसी प्रकार का। आज भी लड़कियां इयरिंग हो गए, नए नए सूट हो गए, करना होगा, कोई मतलब नहीं थी, बिल्कुल सिंपल सादा तरीका था, न्यूए तो घर में रवे, न्यूए बाहर जावे। आम खाण लगी डुग्गी उड़ता शाम का टाइम, न्यू बोली, "मम्मी चावल बना दे, भूख से लग रही है।" चावल अपने सारयां के फेवरेट है और चावलां का कोई टाइम कोनी आया करता, मतलब पर डे एक बार तो ज़रूर बने ही बना है, बन जाया करा दो टाइम भी अपना घर में। चावल है, यो टाइम था 5 एक बजे का, या जो कढ़ाई है सब्जी की थी, थोड़ी सी खाली करके ना उसके बाद में चावल फ्राई कर दिया। आपने लगता होगा कि कढ़ाई गंदी है, ऐसा कुछ नहीं था। सब्जी जो भिंडी बना रखी थी ना, कोला बना रखा था, वो खाली करी थी उसकी। 5 बजे का टाइम था, मैं लगी थी अपने जो चावल है फ्राई करने खातर। और फ्राई चावल मतलब टाइम बे टाइम कदे भी हो चाहे ना, इन चीज़ां तै मन उतरया करदा, बढ़िया लागे। मैं शाम ना थोड़ा कम खाना बनाना का, इसलिए थोड़े से एक्स्ट्रा ही बना दूँ। फ्राई चावल वगैरह खा के धार धूर काढ़ के ना, फिर मैं लगी थी अपना डुगला की शर्ट के। या शर्ट बेरा नी कै दिन मैं तैयार होगी, काटूँ हूँ, थोड़ी सी कट करूँ, फिर छोड़ दूँ। कटिंग तो एकदम ही कर लिया करदी, लेकिन इस बार तो पता नहीं बेरा। एक तो इन शर्ट सिलण ना जी करदा, पैंट भी सिल लूँ, कुर्ती वगैरह भी सिल लूँ, शर्ट सिलना मन्ने सबसे ज़्यादा बोरिंग काम लागे, बहुत ज़्यादा। इसके कॉलर, कफ, बटन, काज लगाना, इतना बोरिंग काम हो जावा। इतनी देर में तो सूट तो सिल गए ना एक साइड में करा। धीरे धीरे कटिंग में तो इतना टाइम कोनी लगता, लेकिन इसके कफ लगाण में, कॉलर लगाण में मन्ने बहुत ज़्यादा टाइम लागा। तीरा तारा लगावा और जो सिला होती तो बेरा ही है, जो नहीं सिलती उनकी तो के बताऊँ, बोरिंग काम है बाकी शर्ट सिलना। गलती करी मैंने, इनते बताया कि हाँ मैं शर्ट भी सिल लिया करूँ बांगी चिंगी। अरे इब तो इतने गल्ला पड़ रहे हैं, शर्ट सिल, शर्ट सिल, शर्ट सिल। या शर्ट सिल के ना बाकी स्टॉपिस करूँगी मैं, बहुत हो गए कपड़े, इब तारे कपड़े पुराने हो जाएंगे ना, उसका बाद में सिलूँ, क्योंकि जितने कपड़े हो ना इतने गुम भी हो हमारे घर में, पता नहीं क्या सिस्टम है। कपड़े एक्स्ट्रा लोअर वगैरह का ही हो जाने तो पाया ही कोनी करते, के बेरा कड़ै ही कड़ै पावां। हमारे टाइम के कपड़े हो ना तो उनका थोड़ा सा ध्यान रखे जाओ आप, हाँ फलाना लोअर कोनी मिल रहा, फलानी शर्ट कोनी मिल रही, तो थोड़ा ध्यान रह जाए। और एक्स्ट्रा कपड़े हो तो उनका कोई ध्यान नहीं रहता, कड़ै पड़े हैं कड़ै नहीं। इस करके टाइम के ही कपड़े सिलूँगी, या बैठ जाऊँगी उसका बाद में सिलूँगी। फिर टाइम हो लिया था शाम का 7 एक बजे का। जो अपनी चुटकी है इसके चाहे कितने लाड कर लो, कितने कर लो, पेटे कोनी भरता। बेरा नहीं क्यों तो ये इतनी मीठी है, सारी दुनिया में मीठी है, हमने तो लग है। शाम ने भी एक जोटा शाम ने इसका धोरै बैठ के ने फिर जाके ना सोया करा, इतनी बढ़िया नींद आ जाए, इतनी। इसका पास में बैठना तै ने, सच बताऊँ, बहुत सारा डिप्रेशन अपना दूर हुआ है, मन ने ऑटोमेटिकली शांति मिले है। फिर तो मने लागे चीज़ या, लेकिन हमारा पूरी फैमिली में यह चीज़ देखी गई है। अगर थोड़ी सी भी टेंशन का माहौल चल रहा हो, मतलब मेरे मन में भी थोड़ी सी भी कुछ दिक्कत है ना, तो चुटकी के ऊपर को हाथ फेरे जावां, 10 मिनट तक उसतै बात करे जावां। हाँ, या कौन सी जवाब देवे है, बस जिस तरह छोटे बच्चा गैल आपां करया करां, तो ऑटोमेटिकली डिप्रेशन गायब हो जाए। भाई, हमारे साथ में हकीकत हुई है ये चीज़, इसलिए शायद चुटकी का हम इतने करीब हैं। ये बता दूँ अपने जो प्लांट वगैरह है उनका के कुछ माहौल चल रहा है। सिसम छोटी सी लगाई थी डुग्गू ने, यो है अपने चीकू, चीकू का नहीं, आड़ू का पेड्डा। आड़ू का पेड्डा ने नए पत्ते काढ़ लिए। ये जो पुराने पत्ते हैं इनके तोड़ के ना एक साइड में फेंक दिया करूँ, क्योंकि ये अपने प्लांट की बहुत सारी एनर्जी ले ले हैं। हरे तो ये हुए कोनी, लेकिन एनर्जी ले ले हैं। चीकू का पेड्डा भी अपना बढ़िया तरीका तै चालू हो गया। अच्छा बड़ा चीकू का पेड्डा लिया था, न्यू बोला अगले साल अपने इसके फ्रूट वगैरह हार्वेस्टिंग करना मिल जाएंगे। उसका, ये आड़ू का था और चीकू का था। शीशम छोटी छोटी गली गली सी शीशम लिया था डुगू। जितने प्लांट आपने बता दूँ जो ज़्यादातर है ना डुगू लगाया करे, डुगू का हाथ के प्लांट बहुत बढ़िया चाल्या करे। यो जो नींबू का पेड़ था, इसके जो एक्स्ट्रा पत्ते वगैरह थे वो दूसरी जगह पे लगाया था, उस जगह पे इतना ग्रो नहीं कर रहा था क्योंकि कीचड़ ज़्यादा रहा था उसमें। एकदम साफ सुथरी जगह पे लगाया, पूरा बढ़िया ग्रो कर रहा है, तो सारे बढ़िया नए नए पत्ते काढ़ने लग रहे हैं। पानी दोनों टाइम डालना पड़े क्योंकि गर्मी का टाइम हो रहा है। यो है उसका आड़ू का, आड़ू है नहीं, आलू बुखारा, हाँ, यो आलू बुखारा का पेड़ है। यो भी बढ़िया पत्ते काढ़े, सुथरा लगा है जमा। और या शीशम जमा बसूरी थी कहूँ, या जमा गली गली शीशम थी, न्यू लाग्या कहूँ करती, इतनी चैल भी पड़ेंगी। लेकिन बहुत अच्छी, 2 साल में तो यूँ हो जाएगा कि चारों तरफ प्लांटे प्लांट, पेड़ पौधे हो जाएंगे। और पेड़ पौधे का पर्यावरण कितना बढ़िया हुआ, वो आप लोगों का मन्ने लगता नहीं बताने की जरूरत पड़ेगी, अपने माम ने बताने की जरूरत पड़ती होगी। संतरा का पेड़ है, संतरा का पेड़ भी इतना ग्रो नहीं कर रहा था, लेकिन लगाने के बाद में एकदम नई नई पत्तियाँ काढ़ आया, यो भी बहुत बढ़िया। देख के ना, मतलब, इतना मन खुश हो जाए, कोई प्लांट लगाए ओड़े ग्रो करदा दिखे नहीं तो बहुत बढ़िया लग्या करे, मन खुश होया करे एकदम। ये नींबू का पेड़ लिया था, उस पर फल तो जबे ठहरा था, लेकिन इब और भी ठहरा। जितने भी अपने पत्ते हैं उनका गिले फूल ठहरा, इतने आप देख सको, छोटे छोटे से थे जब ये लिए इसके जो नींबू है, ये अच्छे लग रहे हैं। इनती देख के ना और भी ज़्यादा बस नहीं हो जाए, कद इनके नींबू तोड़ूँ और कद नींबू पानी बनाऊँ। छोटे छोटे पेड़ हैं अमरूद के, यानी जाम के, गवावा के, जो भी इसने बोला है। छोटे छोटे पेड़ां पे जितने पत्ते हैं इतने इनका लग रहे हैं अमरूद। देख लो आप कितने बड़े पेड़ हैं, देख सको आप, कितने बताऊँ, बाकी दिखाऊंगी डीपली। जो अनार का पेड़ है, ये अच्छा पुराना है, ये काफ़ी टाइम का, इसका भी अनार काफ़ी लग रहे हैं, लेकिन अनार वगैरह जो इतने टेस्टी कोनी इनके, करड़े करड़े से बीज है जो मार्केट तै खरीदा है ना, वो उस टाइप के अनार है कोनी कुछ। अनार हमने बाकी खाना बोरिंग भी लगा, सब तै बोरिंग काम अनार खाना, सेब खाना, ये लग्या करें। सब तै बेस्ट लग्या करें केले। केले, अमरूद काटे और नमक लगाया और चल खा लिए, बस एंडे यो सिस्टम है। सारे अमरूदां के पेड़े खूब फल ठहरे हैं और देखो भी, पकने के बाद में किसा के फल में वगैरह मतलब कितना अच्छा मिलेगा वो तो पता नहीं। बाकी छोटे छोटे पेड़े हैं, फल खूब ठहरे हैं। न्यू कहा करें, अमरूदां ने जितना सुथरा फल ठहर लिया नहीं तो खेती भी इतनी सुथरी होया करे। और टेम बतावेगा भाई ये पुरानी कहावत सही है कि गलत है। या थी कोले की बेल, या भी बढ़िया फल ठहरी है, सुथरी। फिर लगे थे हम भिंडी तोड़न खातर। शाम का टाइम था यो, भिंडी तोड़न थी शायद तक। ध्यान में को तुरंत यार टाइम सवेरे का होया करे, शाम का वो आप थोड़ा सा मन लगा, बाहर का वेदर देख के अंदाज़ा लगा ही सको हो। भिंडियां का टाइम हो रहा था तोड़न का, सवेरे सवेरे भिंडी हार्वेस्टिंग कर लिया करा। भिंडी पर डे की किलो 1.5 किलो भिंडी निकल जाया करे है। कदे दुकान में दे दिया करा हाँ, कदे घरां बना लिया करा हाँ, कदे जिसका गला लिया जाओ भाई, थोड़ी बहुत हो, ओड़ा पहुँचा दिया करा हाँ। मतलब एक आधा दिन बनावा तो कम ही है, क्योंकि मने उतर रहा है भिंडी, काफ़ी दिन हो गए खांद्या ना, बनांद्या ना, तो इतनी तो अच्छी भी कौन लगती बेरा है आपने, नॉर्मल अच्छी लाग्या करे। इनकी चेंज करवा के दूसरी सब्जी लिया करा या फिर और फ्रूट वगैरह लिया करा, चेंज करवा के ना, इतनी होया करे। एक आधा दिन बीच में उरा परा पार्सल कर दिया करा, जिसका गला भी आना जाना गेड़ हो, बस इतना ही है। बाकी ज़्यादा प्यार व्यार हम किसी गला रख्या नहीं करते, जाए न्यू कहा करा भाई जब एक घर है वो घर है, वो सिस्टम हमारा किसी साथ में है नहीं। मेरी अगर मैं पर्सनल बता दूँ तो कोई मेरी फ्रेंड हो पर्सनल इसी में जिसका अगर अपनी बातें शेयर करूँ, बोल के आऊँ किसी के घरां, तो ऐसा कुछ नहीं है। मेरी ऐसी कोई फ्रेंड नहीं है, ना मैं किसी के घरां जाया करती पर्सनली बतलाण खातर। कई देखी हमने न्यू कहा करा भाई हाँ कई दिन हो गए तो फलानी तो रजा के बतला के आऊँ, मैं नलका करके आऊँ करूँ, ऐसा कुछ भी नहीं है। मैंने तो मतलब मैंने कोई फ्रेंड बनाई है नहीं, नॉर्मली है, हाँ बातचीत सबका गला है, लेकिन क्लोज फ्रेंड कोई भी नहीं है। सवेरे सवेरे ज्वार लगे थे काटण, हो गई थी ज्वार काटण वाली। और कई दिन का बाद में, जिस तरह अपन कई दिन का बाद में दूध मिला तो कितना अच्छा लगा, वही सेम चीज़ भैंसां की। भैंसां ने कई दिन का बाद में अगर ग्रीन चारा मिला तो भैंसां का न्यू कहा करे न्यारी स्माइल आ जाया करे भैंसां का फेस पे, मतलब चून चा लगाने की भी जरूरत कोनी पड़ती फिर तो। मैं और स्टार्टिंग की ज्वार अलग ही मंगवाई थी हमने, जो ज्वार का बीज था ना स्पेशली, बहुत बढ़िया क्वालिटी का, नाम तो मेरा ध्यान में नहीं है, लेकिन स्पेशल अंकल ने बोला था कि यो भैंसां दी खुआ के देखिए ज्वार, सबसे बेस्ट क्वालिटी की ज्वार है यार। और वो भी जल्दी गई, इतना ज़्यादा टाइम तो कोन लाग्या खर होण में। कणक काट के ना जद बोई थी, इब इसने काट के ना इसमें जीरी लगा देंगे। जो साइड का था बान था, बान में को चलना बहुत औखा है ये, लेकिन अपने ज्वार वगैरह भरोटे भराटे जितने भी हैं, फिर नहीं छोटी छोटी ज़्यादा दूर तो लेनी है कोनी, तो दो चार गदवियाँ की एक भरोटड़ी ही करके नै लियाया करां। ज़्यादा दूर तै लेके जाणी भी कोनी, घर कै पीछे तै घर में ल्याके ढै पटकणी है, और ज़्यादा टाइम तो किमे लगदा कोनी। न्यू नी कह्या करदा, चाहे तो खै मरै, चाहे ठै मरै, ना तो खै के मरदे हम, ना ठै के, आराम आराम तै करया करां। चुटकी कै गोरां का पसंद है दूबड़ी, यानी दुर्वा। अगर शुद्ध हिंदी में बोलूँ तो मैं दुर्वा, दुर्वा काफ़ी शुद्ध बताई गई है। हमारी हर पूजा में आपां दुर्वा का यूज करां हाँ। और दुर्वा अब अपने जो जानवर है उनके भी टेस्टी भी उनकी इतनी अलग है और शरीर में भी उनके इतनी अलग है। चुटकी का तो स्पेशली बहुत ज़्यादा दुर्वा पसंद है, यानी दूब पसंद है, उस खातर तो स्पेशली पैड़ पूड़ के नै ल्याया करूँ मैं, वा खा ले कर ले। गोरां का पसंद है कांकड़ी, तरकांकड़ी, तरकांकड़ी, भिंडी, जो भी वेजिटेबल अलग तै है ना, इसका सारे के सारे पसंद है। चुटकी नहीं खावेगी। स्टार्टिंग में मैंने तोड़ी कांकड़ी चुटकी तै खिलाई, लेकिन चुटकी ने बिल्कुल साफ इग्नोर कर दिया, इसने बिल्कुल नहीं खाई। हाँ, गोरां खा लेवे है। दूब भी मैं गोरां खातर ल्याई थी और ये जो कांकड़ी है, या भी मैं गोरां खातर ल्याई थी माँ। इसका भी थोड़ा सा टेस्ट चेंज हो जाए, क्योंकि एक एक चीज़ खांदे खांदे तो आपां नै बेरा है, आपां खुदे बोर हो ल्यां तो ये जानवर हैं बेचारे, बोल नहीं सकते। इसका मतलब ये तो है नहीं कि ये बोर नहीं होंदे होंगे, बोर तो ये भी तो होए हैं। म्हारी गोरां इतनी खोटी होया करदी, इतनी खोटी होया करदी भाई, किसे के हाथ नहीं लगवाया करदी, म्हारे भी कोन लगवाया करदी। और लेकिन एक बात तो सही है, प्यार इंसान नै तो नहीं बदल सकता, इंसान तो फरेबी होवै, लेकिन जानवर नै जरूर प्यार बदल दिया करै। एग्जाम्पल फॉर गोरां। चीनी का कट्टा, चीनी रह रही थी एक हफ्ते की, माँ चीनी एक ही हफ्ते की रह रही है, दो तीन होगी तो गैल पड़ दी ना, डुगू भाई चीनी का कट्टा ल्या, चीनी का कट्टा ल्या बिना काम कोन चलता। किलो 2 किलो चीनी में तो काम चलै कोनी अपना, सारा दिन बणै चा, कदे मीठा दूध, कदे मीठा पानी, इस करके 50 किलो का कट्टा 250 रुपया का मंगवा लिया था मैंने। इब सारा ती कर दूंगी टंकी में खाली, चल जाएगा दो चार महीन्यां का काम अपना, दो चार तै तो ज़्यादा ही चल जाएगा। किसे लाग्या आपनै अपने व्लॉग, लाइक शेयर कमेंट जरूर कर दियो। नेक्स्ट वीडियो बड़े धमाकेदार आवैगा, कोशिश करांगे बहुत बेस्ट देने की आप ताईं। Thank you.